आज मैं आप मन ला बतात हंव सियार के बारे म, याने कोलिहा के बारे म। ए ह कुकुर ले थोरक छोटे होथे। एकर रंग ह मटमैला होथे। त कोलिहा के उम्र के बारे म बताए जाथे कि ए ह 15 से 20 साल तक के जीथे। कोलिहा ह सर्वभक्षी प्राणी ए। ए ह हर चीज ल खाथे। अउ जाड़ के दिन आथे ना, त कोलिहा मन हुआ हुआ कहिके नरियाथे। अउ अब तो कोलिहा बहुत कम देखे ल मिलथे। अउ छोटे छोटे रहन अउ गाँव म रहन ना, त बिहन्ने बिहन्ने कोलिहा के हुआ हुआ अइसे कहिके नरियावय ना, तेला हमन सुनन। अब ये सब चीज सुने ला नइ मिलय। इमन अक्सर करके ग्रुप म रथे, यानी कि झुंड म रथे अउ शिकार करथे। अउ सियार ह भैया नदात जात हे। सियार अउ कोलिहा के कहानी प्रसिद्ध हे। समय मिलही त जरूर ए कहानी ल सुनिहा। एहा खुद मोर चैनल के के कॉर्नर म भी देखे जा सकत हे।